8 साल पहले से मैं वीडियो बनात हूँ, जब यूट्यूब ला कोई जानत नहीं रहो। एमन के शादी और मोर शादी कैसे होता है, एमन जानत भी नहीं रहिन कि मोर वीडियो बनत हो करके। सोचो, और जो बोलत रहो ना कि छत्तीसगढ़ी चैनल काबर शुरू करे हो, ये जो पैसा ऐसा बोलत हो। असल में ना बात ये है कि सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर न्यू चैनल, हमर न्यू चैनल जैस्मिन विनय राठिया व्लॉग्स में। जल्दी एक हमर बारे में वीडियो डालने वाला हूँ, मतलब कि मैं कोन हूँ, का करथूँ और मोर वाइफ का करथे, कतना पढ़िस हे, कुछ कुछ। तो अगला वीडियो आने वाला है बहुत जल्दी, तो चलो सब्सक्राइब करके रखो, ठीक है। तो चलो आज कुछ कुछ बातें बताना है, कुछ कुछ बातें, तो चलो बताबो आगे। चलो, बाहर में वाइफ शायद सब्जी काटत हे। अरे का करत हे, देखो ये मुनगा भाजी छांटत हे। अब मोला ना, मैं पहले वहाँ बैठे रहे, ओ तो दिखत है बेड वहाँ। ये मैडम जी इमोशनल ब्लैकमेल कर करके, कर करके, कर करके बुला ले। कछु काम बूता नहीं है, आलसी आदमी। इंसान लैपटॉप खोल के बैठे हैं, ठीक है, यहाँ स्टॉक मार्केट ट्रेडिंग खोल के बैठे हैं, ट्रेडिंग करत हन। और कौन कौन जानथे एकर बारे में, वो जानथे, बाकी मतलब छोड़ो, सीख डारी हो स्टॉक मार्केट ट्रेडिंग, ठीक है। और एमन भाजी तोड़े बर बुला लीन हे, ज़्यादा हे, बहुत टाइम लागथे बोल बोल के, बोल बोल के। और साथ में मुर्रा खात हे, है ना। और ऊपर से मैं लैपटॉप ला एदे जमीन में रख के एमन भाजी छांटत हे, देखो अतना छांट चुके, एमन छांटत हे। इनका से ज़्यादा तो मैं आए के बाद छांट डारे ने, देखो, देखो, कुछ सीखो। ये दे। बड़ा। बड़ा। ये दे, ई सब चलत है। एमन ट्रेडिंग देखत हा, ओकर बाद में भाजी छांटत हा, ते फलना ढिमका। अरे सुबह से पड़े हो, पड़े हो, पड़े हो। देखो, मतलब आदमी कोई लैपटॉप में काम करत हे, एकर मतलब वो आलसी थोड़े, मतलब घूम फिर के खाली बुलाई बुलाई के काम करे ला काम थोड़े कथे। बैठ के मुनगा छीले ला काम कथे, तब मोर लैपटॉप ला भी खेलाई ला काम कथे। समझ में आथे? बड़ काम करता। बड़ काम करता। हाँ, एला काम कथे। एकर वजह से ना हमन 4 बजे खाना खाएन, मतलब सुबह से 9 बजे से लगिन हे, 4 बजे तक लैपटॉप में लगिन हे, लगिन हे, लगिन हे। खाना पीना के होश हवास नहीं है, हमन 4 बजे खाएन वो दिन खाना। तो भूख नहीं लागत इसमें? भूख नहीं लागत इसमें। हाँ, तो भूख नहीं लागत। अब बहुत कोई कंफ्यूज मत होइयो कि ये चैनल कैसे अचानक से इतने सब्सक्राइबर आ गए, बहुत कम वीडियोज़ है ये। तो ये चैनल पहले से रहिस, बाकी मैं वीडियो नहीं डालत रहेन, अब जाके वीडियो डालत हन। पहले अलग चैनल रहिस, और एक ठो विनय राठिया व्लॉग्स तो है, जेमे हमन हिंदी वीडियोज़ डालथन हिंदी में। तो सोचेन चलो ये चैनल खाली पड़े है तो फिर छत्तीसगढ़ी बना लिया जाए। और एक महाशय के कमेंट रहिस, का बताऊँ कि देखो व्यूज और पैसा बर एमन छत्तीसगढ़ी चैनल खोल डारे। कौन? एक कोई कमेंट करे से व्यूज और पैसा बर। तो देखो भाई, जो भी अगर यूट्यूबर बनथो, अगर तुमन ला वो काम से अगर पैसा नहीं मिले, तो ओला काबर करना चाहिए बताओ? अब पहली बात, मोर यूट्यूब चैनल चेक करियो, 8 साल पहले से मैं वीडियो बनात हूँ। जब यूट्यूब ला कोई जानत नहीं रहो, पहले कोई पैसा आत नहीं रहिस, और यूट्यूब से पैसा आथे करके भी कोई जानत नहीं रहिस। रायगढ़ में पहला इंसान रहे मैं, अगर कोई जानत होही पहला यूट्यूबर कौन रहिस रायगढ़ के, तो पूछ लिहो। जहाँ तक मोर हिसाब से रायगढ़ के जो म्यूजिक स्टूडियो तक है ना, वो लोग, वो वाला भी पूछियो, तब उन बता दी कि विनय राठिया रहिस जो पहले रायगढ़ में बनात रहिस, जो बताइस कि यूट्यूब से पैसा मिलथे, ठीक है। तब जाके यूट्यूब चैनल में रायगढ़ में, रायगढ़ एरिया में, हमर एरिया में, बहुत सारे एरिया में, जशपुर एरिया तक भी खोलिन, देख के खोलिन। भले ही अभी ज़्यादा सब्सक्राइबर होही, जो आप मन देखथा ना कि कौन सा ये जो छत्तीसगढ़िया चैनल, DADM show production, इनकर से पहले से मैं वीडियो बनाता, बाकी कंटेंट चेंज हो जात रहिस। पहले डांस वीडियो बनात रहे हैं, फिर कॉमेडी बनात रहे हैं, पहले कॉपीराइट आए, पहले स्ट्राइक मार दें। ककरो भी गाना ला यूज़ करियो ना अपन वीडियोज़ में, मतलब डांस करे में कहीं भी, तो मन ना स्ट्राइक मार दें, मतलब आपका वीडियो डिलीट और चैनल बंद। तो बहुत बड़े रिस्क रहिस। वो सब रिस्क के बावजूद भी मोर 5 साल पहले 35,000 सब्सक्राइबर पहले से रहिन, ठीक है। 5 साल पहले जो ये चैनल देखत हो ना, ये में 35,000 सब्सक्राइबर पहले से रहिन, 3-4 साल पहले से। लेकिन ये बंद पड़े रहिस, खाली पड़े रहिस, में टेक्निकल डालत रहे, लेकिन कोई देखत नहीं रहिन, अलग बात है। बहुत कोई जानथे चैनल के बारे में। पहले यही वाला चैनल विनय राठिया नाम से रहिस, बाद में व्लॉग चैनल खोले मैं 1-1.5 साल पहले, विनय राठिया व्लॉग्स, और 1-2 साल में 500 वीडियो बना चुके हैं व्लॉग में। सोचो, एमे अगर बना रहते हैं तो 35 के 70 आराम से हो जाते, 1 लाख आराम से। लेकिन मैं ला टेक्निकल बनाए, मोर कॉमेडी छोड़े, बहुत कुछ छोड़े, मोर स्टोरी खतरनाक है। अगर स्टोरी जानना रही तो कमेंट करके बताइहो, मैं डालहां मोर बारे में कि मैं कैसे रहें, काबर कि मैं पहले भी डाल चुके हूँ, लेकिन पहले कोई देखइया नहीं रही। का इंटरेस्ट लेवो विनय के लाइफ में, कोई कछु नहीं रखिस हे। लेकिन जो जानथे ना पहले से, जो पहले सब्सक्राइबर से फॉलो करथे ना, ओमन जानथे कि विनय राठिया यूट्यूब के रायगढ़ एरिया के तो रहिस, कोई तो रहिस। हमन तो जानतेच नहीं रहेन जी। एमन के शादी और मोर शादी कैसे होता है, एमन जानत भी नहीं रहिन कि मोर वीडियो बनत हो करके। सोचो, वो लड़की शादी करत हे मोर संग, जोला पता भी नहीं कि मैं वीडियो बनात हूँ। वो तो बाद में रिसर्च करे गिस, पता करे गिस, तब जाके एमन ला पता चलिस कि मैं यूट्यूब वीडियो बनात हूँ। ओकर बाद में देखा गिस यूट्यूब चैनल, है ना? और जो बोलत रहो ना कि छत्तीसगढ़ी चैनल काबर शुरू करे हो, ये जो पैसा ऐसा बोलत हो, ऐसा कुछ नहीं है। ये चैनल मैं अगर बनाना चाहते हैं ना, बहुत दिन से बनाते हैं, है ना? बहुत दिन से। एक्चुअल में ना बात ये है कि मोर सास मम्मी जी ला ना छत्तीसगढ़ी वीडियो बहुत पसंद है। हाँ, खास बात बताओ भाई, जो भी कमेंट करे। हमन के वीडियो बनाए के, मतलब छत्तीसगढ़ी में वीडियो बनाए के ये भी एक रीजन है कि मोर सास है ना छत्तीसगढ़ी वीडियोस बहुत ज्यादा पसंद है। तो सबसे बड़े रीजन समझ लो कि जो भी तुमन बोलत रहो ना छत्तीसगढ़ी बनाए बर बोलो, तो तुम्हर बोले से मैं नहीं बनाया हूँ। मतलब कुछ कुछ मन कथे ना, एक दूसरे कमेंट करें कि पैसा बर, व्यूज आथे छत्तीसगढ़ी वीडियो बनाए ले, ऐसा कुछ नहीं है। मोर मम्मी देखथे छत्तीसगढ़ी वीडियो, ओला अच्छा लगथे, तो वो बोलिस कि तुमन भी हिंदी में बनाथो, तो छत्तीसगढ़ी में बना लो, हमर भाषा में देखी, मैं भी देखूँ, अच्छा लागी करके। तो मम्मी बोलिस तो बनाया। कुछ कुछ टॉपिक नहीं मिलत रहे ना वीडियो बनाए बर, तो मम्मी जी ही सजेस्ट करथे, ये वाला वीडियो बनाओ, आजकल मम्मी टॉपिक देथे ना कि बेटा ये बनाइहो, अरे जाओ खेती करे जातो तो बनातो, घोंघी बीने जातो तो बनातो। हमन ला ना उड़द लगात रहिन ते टाइम भी बुला के देखिन वीडियो बनाए बर, तो ये मोर खाना पीना बनाना रहे ना, तो थोड़ा सा लेट हो जाए, तेकर वजह से नहीं जा पाए, नहीं तो उड़द लगात लगात भी हमन बनाए रहथन वीडियो। बहुत सारा टॉपिक मिलत रहिस, लेकिन मोर खाना पीना बनाए के वजह से ना लेट हो जात रहिस, तेकर वजह से हमन नहीं जा पाए रहिन। तो सबसे पहली बात ना याद रखियो कि हमन ना पैसा बर छत्तीसगढ़ी खोले नहीं कहत हूँ। ये चैनल पड़े रहिस 3 साल पहले से, 35,000 सब्सक्राइबर है, 3-4 साल पहले से, 5 साल पहले से। तो ऐसा कोई मकसद नहीं रहिस, लेकिन मम्मी बोलिस, मम्मी ला पसंद आइस, तब बनत है, ठीक है? नहीं तो मोर हिंदी चैनल जिंदाबाद विनय राठिया ब्लॉग्स चलत है, जाके देखो अगर पता नहीं है तो। और ये चैनल के बारे में कुछ भी उल्टा पुल्टा कमेंट करे से पहले सोच लियो। हाँ, मतलब छत्तीसगढ़ी वीडियो अच्छा भी है, मोला भी छत्तीसगढ़ी में भी बनाए के बहुत शौक भी है। एमन भी बनाबो बनाबो कहते, लेकिन इनकर बात ला भी मैं कभी नहीं माना। सोचत रहे बनाऊँ करके, बाकी पूछत रहे फिर कि बनाई कि नहीं करके। ओकर बाद मैं खोल दे रहे एक चैनल, है ना जी, एक हफ्ता में 3000 सब्सक्राइबर हो गए रही, एक हफ्ते में 3000 सब्सक्राइबर। लेकिन ओला मैं सोचे कि चलो ओला फिर से ग्रो करने में टाइम लागी करके, ये एक चैनल फालतू पड़े है तो क्यों ना एला इनकर नाम में कर दिया जाए, तो इनकर नाम में कर दें। अब छत्तीसगढ़ी बनाबो। अब कुछ भी क्वेश्चन रहथे तो पूछ लिया करो कि काबर बनात हो, कि कैसे करके, डायरेक्ट बोल देथो यार, मतलब ऐसा वैसा पैसा बर खोलिन है, ऐसा कुछ नहीं है भाई। अगर कोई वीडियो बना भी हन तो मैं पैसा आथे तो अच्छी बात है ना। अच्छी बात है ना कि मतलब कोई मेहनत करत है तो ओला 2 रुपये मिल जात है तो सामने वाला का प्रॉब्लम होता है? आप मन बना सकत हो तो बना लो आप मन भी, अब दूसरे कोई ला बोले की का जरूरत है? बोले के वही मन रहिस ना कि मतलब बहुत कोई कमेंट ला पढ़त होही, चाहे जानत होही, चाहे बहुत कोई सोचत होही कुछ कुछ ना कि मन फिर ऐसे खोल डारिन दूसर के देख के, तो दूसर के देख के बिल्कुल नहीं खोले हैं भाई मेरे, जो भी सोचथा ना गलत बात है। और ये मैडम जी भी खाली रहते हैं घर में ना, तो मैं बोले कि तुमन भी बना दो, आजकल छत्तीसगढ़िया मन ठीक है, डिमांड आत है, कमेंट करत है, मम्मी बोलत है, तो फिर ठीक है, तुमन सास बहू दोनों मिलके बनाइए करके इनकर चैनल खोल दे रहे हैं मैं 3000 वाला। बाकी मम्मी के साथ में नहीं बना पाई मैं अभी तक, बाकी बनाही। बनाबो एक आध दिन, एक आध दिन नहीं, बहुत दिन बनाबो। मम्मी कभी कैमरा में नहीं है इससे ना, तो ओला भी मतलब सामने आए में थोड़ा सा प्रॉब्लम होथे। मतलब मैं का बोलूँ सामने आऊँ तो करके मम्मी नहीं आए खोजे। जल्दी देखाबो, हमार फैमिली में अभी मिलवाए भी नहीं हन बहुत कोई ला, और ऊपर से चलो ये नया नया चैनल लागत होही तो धीरे धीरे पहले पहचानो, पहले जानो, ओकर बाद में छत्तीसगढ़ी हमार भाषा ला पसंद करो। काबर कि अभी अभी मतलब मैं कभी वीडियो में छत्तीसगढ़ी बोले नहीं हूँ ज़्यादा, अब बोलत हूँ तो पता नहीं मोर भाषा खुद ला, अभी मैं खुद सुनहूँ मैं बार बार वीडियो देख के कि मैं कैसे छत्तीसगढ़ी बोलत हूँ, ओकर बाद में बनाओ। चलो आज के वीडियो इतना ही रहिस, तो पसंद आइस तो लाइक कर दिहो और सब्सक्राइब कर दिहो, ठीक है। और हमार दो चैनल है, एक ठो विनय राठिया ब्लॉग्स जो कि हिंदी वीडियोस डालत है, और सेकंड ये वाला है जो कि जास्मिन विनय राठिया ब्लॉग्स, जेमे छत्तीसगढ़ी में बनाबो, ठीक है। और कुछ भी सवाल रही, क्वेश्चन रही तो नीचे में कमेंट कर दिहो, और अगला चैनल के लिंक भी नीचे में है, और तो सर्च कर लो, और अगला वीडियो बहुत जल्दी आही। चलो। धन्यवाद और thank you.